केहू कहता कि उमा कहो मैं अनुभव अपना अपना सत्य हरि भजन जगत सब सपना। नारद भगवान बीड़ा बजावत हरि गुण गावत पहुंचल है। कहले कि नारायण नारायण कहले कि कोई सब मीटिंग लागल बा। देवता लोग बतावल कि सत्य पर चर्चा चलता कि आखिर सत्य क्या है। नारद भगवान पूछले कि के का कहता। देवता लोग बताओ कि केहू कहता कि राम नाम सत्य है, केहू कहता है उमा कहो मैं अनुभव अपना अपना सत्य हरि भजन जगत सब सपना। नारद भगवान कहले कि राम नाम सत्य है, राम के नाम के बाद सत्य लागल बा। हम अपना आँखी से उस सत्य देख के आवता नहीं जेकरा नाम की आगे सत्य लागल बा। उस सभा में विश्वामित्र बाबा खड़ा हो गए। कहले कि नारद भगवान कहले कि हमरे नाम है नाम, हमरे नाम है नारद। जेकर बात को रद ना होला ओकरे नाम है नाम। तो महाराज ने बाबा विश्वामित्र जी पूछता नहीं आप विशेषण से के नारद भगवान बतावता रहे कि कहानी में रहता है सब ही जवानी। अरे कहानी में अरे कि राजा महान हो प्रजा महान हो करे गुरु जगत अरे कि चलिए भीतर जैसे चलिए भीतर जैसे। अरे कि गंगा जी के पानी कहानी नारद भगवान कहले कि जेकरा बारे में हम बड़ाई करता नहीं ओकरा बारे में सुन ली। अरे कि भले डरी रही है अचल हिमाचल कि झूठ न हो अरे कि डर न पाई राजा अरे हरिश्चंद्र के बानी। इतनी बात जब कहले कि तोरे न पाई राजा हरिश्चंद्र के बानी कहानी लोग कहत रहे सब ही देखिए हमरा बड़ भैया पुरस्कार देने बार बार लगातार हार्दिक अभिनंदन बा। राजा हरिश्चंद्र के जब नाम लेले विश्वामित्र बाबा कहले कि कहा जब ना राजा के तू बड़ाई करता रहो चलो तनी उनकर आह पता लगा ले जे कतना न राजा बारे। तो मेरे क्या तरह विश्वामित्र बाबा उनकर परीक्षा लेवे खातिर होता है बाबा। अरे देख के तना दान करे विश्वामित्र बाबा कहते रहे कि देखिए कितना दान करेले जेकरी बखान करेले खीसी मेसी खीसी मेसी विश्वामित्र
रुपए के पुरस्कार फिर हमने के ब्रिजेश बबुआ के बड़ भैया बानी बार बार लगातार वो दिवंगत आत्मा के साथ खातिर भगवान से विनती करता ए महाराज रे बाबा मन में विचार करके जाता नहीं कि देखी कितना दान करेले जेकर बखान करेले किसी में ऋषि विश्वामित्र जी बयान करेले आ एने राजा रानी रोहित कुमार रंग भवन में सुतल बालो आ राजा सपना देखते रहे का अरे किस सपना में देखले ना राजा जी अरे किस सपना में देखले ना अरे किस सपना में रहले भावना सपने में बाबा एगो दरसन बंदी हले राजा जी धोवे लो चारा राजा सपना मुनि जी के सपने में बाबा के राजा के बात वार्तालाप होता और सपने में बाबा के राजा अपन राजपाट दान में दे दिए हो तो सवेर राजा मन में विचार करके सपना रहुए कि मन के कल्पना रहुए दत्तवन ने खन रानी कही कि स्वामी ना मुंह धोई गिरी फुटल राजा कहे रानी को बड़ा अवगुण सपना देखले बानी रानी कहली कि छोड़ी के सपना के बाद राजा कहे कि रानी जेकरा नाम किया गया सत्य बा ओकर सपना भी सत्य होई अभी राजा रानी में बात होता तो विश्वामित्र बाबा गेरुआ वस्त्र धारण करके हाथ में कमंडल लेके पहुंचल राजा देखले तो कहले कि बाबा गोड़ लगी ले बाबा कहले कि चिन्हता रहो राजा कहले कि ठीक से बाबा कहले कि जो सपना में दान देले रहो दे दो गंगा जल बना के राज सिंहासन दे दिले शासन शुद्ध दे दिले घोड़ा के लगाम ओकरा बाद पूरे पृथ्वी के मालिक रहे राजा हरिश्चंद्र जी ई पृथ्वी दान में दे दिले कुल दिहला के बाद बाबा कहले कि ए राजा दान के बाद एगो उपदान होला जमुना के लोग दक्षिणा कहेला आ दक्षिणा के बिना दान अधूरा राजा कहले कि मांगी मुंह खोल के बाबा कहले दे 1000 सोने के मोहर राजा ठठा के हंसे लगल मंगनी बा के औकात देख के ना मंत्री के आदेश करी कि मंत्री खजाना खोल दो आ बाबा मन भर धन ले बाबा कहले कि मूर्ख राजा हम तो जानी कि धन आवेला तो बुझी तो लइबे करेला लेकिन ई देखत रहे कि तोहर धन हो कोई धन आवेला तो बुद्धि गड़बड़ा लेकिन ये देखत रहे कि तोहर धन हो कोई तोहर बुद्धियो कोई राज सिंहासन हमरा ना आवे घोड़ा के लगाम हमरा ना आवे ये पृथ्वी के एक छत्र तू राजा रहल ई धरती हमरा ना आवे अब भाई खजाना तोहरा ना आवे कहले कि ना बाबा गलती होता बाबा कहले कि देबो कैसे राजा कहले कि धरती पर बेचा के दे बाबा कहले कि पूरा धरती के तू मालिक हो बेचैबो कहां धरती दान में देले बड़ो राजा कहले कि एगो जगह ही बा बाबा कहले जल्दी बोलो कहले कि काशी बाबा कहले कि चतुर्थ बाड़ो और विचार करी काशी से काशी में बेचाए खातिर
अयोध्या से चल दिया राजा हरिचंद्र जी रोहित कुमार और उनकर पत्नी जी कुछ दूर जब गोइल में वो जब पहुंचे के जब ना रहे काशी में तब तक अन्न जल ग्रहण ना करे आ नंगा पड़ जाते हैं लोग। रोहित कुमार के कष्ट भइल डरे अपना बापूजी के अपना माई से कहत रहे का अरे कि उठल गोड़ में फोड़ा कोरा उठल गोड़ में फोड़ा कोरा ले लेना रे लड़का कितना कष्ट में बात माइका के नीचे ढाल कर बहुत जाता है उठल गोड़ में फोड़ा कोरा ले लेना रे लड़का कहता आज हमने के चाचा जी के माध्यम से दिख रहा पिताजी के अंतिम क्रिया में उपस्थित बनेगा और आत्मा को शांति मिले भगवान से पहुंच जा। लेकिन रोहित कुमार रो रो के अपना बाबूजी के डरे अपना माई से कहते चलो जाना डहरी चलो जाता डहरी लागत ये बाबा बाबूजी राजा सत्यवादी राजा हरिश्चंद्र और तारामती और रोहित कुमार पहुंचल बालो बाबूजी काशी नगर में जाके होत सवेर बाजार लगाओ लो रे दास लो रे दासी ये बात पर पूरा काशी नगर के लोग जुट गए कि आज हर चीज के बिक्री देखले रहे हैं लेकिन मर्द मेहरारू के बिक्री ना देखले रहे वही ना एगो पंडित जी ले कहले करे अरे ई क्वेश्चन भीड़ लागल बा हां जनले तो कहले करे दास अपना दासी के दाम बोलो राजा कहले कि 500 सोने के मोहर पंडित जी झोली से निकलले हां दिहले आ रानी के बाई धइले लिया के जाए लगले हां जब कुछ दूर गइले हां तो रानी पंडित जी से कहत कि तनी बाबा रुकी ना आ पंडित जी के रोका के हां आ अपना स्वामी नाथ के ताप के आज एगो बात कहत का आ संगे संगे रोहित कुमार भी जाए लगल हां पंडित जी कहत रहे कि गाय किनले बाने हां बछरू ना रानी कहली कि बछरू के बिना गाय रही कैसे पंडित जी कहले जे लड़का के क्वार्टर खर्चा लागी खाना खोराक के खर्चा लागी रानी कहली कि हे मालिक हमरा के जब खाए के दे वही में अपना बबुआ के हम खिया ले पंडित कहले कि चल क्वार्टर भाड़ा के कि तोर बबुआ तू मेरा फुलवारी से फूल ले आई रानी कहले कि राव हर शर्त मंजूर बा लेकिन हमके हमरा बबुआ से दूर मत करी आ कुछ दूर गइली तो पंडित
पंडित जी के रुका के अपना राजा जी की ओर ताक के एगो बात कहते हैं का और एक बढ़ जा कि ठहरी तानी देख ली सुरलिया का चला ठहरी तानी देख ली सुरलिया फिर कबले होई मूल लातिया अपना स्वामीनाथ की ओर ताक के अकत्र के फेर कबले होई मुलाकात है राजा जी रानी बेचा गईली आ राजा के गहकी नाई तो भाई बजरिए में अपना राजा जी की ओर ताक के रानी कहत का कि हम बाजी रानी कहते हैं कि हम तो जियब अपना लाल के निहार के रौला कैसे जिया बिहामनी के आदरणीय के बाबा जी के माध्यम से सैकड़ों रुपए के पुरस्कार बार बार लगातार हार्दिक अभिनंदन हम बाजी रौला कैसे जिया फिर कबले होई मुन्ना कतिया ए राजा जी हर साल सैकड़ों रुपए के पुरस्कार हमारा चाचा जी देने ई कुल चीज जितना जन लोग है जुट रहल लोग हमने के बैठते लोग अपन अपन घरे भाग गए ई कुल चीज कुल ना गए वो गीत ऐसा ही संगाई लोग है कि मोर घटिया सोच गाई लोग अब बैठे लोग सुनित लोग कथा कहानी कुछ होक है काजी तो तब हिंदी में ना लगे